जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के वीडियो म हमन हा कक्षा छठवीं के अध्याय 7 के प्रश्नावली 7 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 7.4.3 अउ 4, मतलब प्रश्नावली 7 के चौथा प्रश्न के अंतर्गत हमन तीसरा अउ चौथा प्रश्न ला हल करबो, ठीक है। एला अंग्रेजी में अपन बोल सकत हन, हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 7 के अंतर्गत एक्सरसाइज नंबर 7 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 7.4.3 एंड 4 ला सॉल्व करबो, ठीक है। ये प्रश्नावली क्रमांक 7, ओकर अंदर के प्रश्न क्रमांक 4, ओकर अंदर के दू ठो प्रश्न हवय, तीसरा अउ चौथा, ठीक है। संगवारी हो, ये जो सिंबल हवय, ये जो मैं अपना सिंबल बनाए हूँ, येला हमन हा एंड बोलथन अंग्रेजी म, ठीक है। एकर हिंदी म मतलब होथे और। तो तीसरा अउ चौथा प्रश्न ला हमन हा हल करबो, कामा के? प्रश्नावली 7 के अंतर्गत चौथा प्रश्न के, ठीक है संगवारी हो। तो शुरू करथन। संगवारी हो, ये हमन ला प्रश्न दिए गए हे, ठीक है, अउ एला हमन हा करबो सॉल्व, ठीक है। सॉल्व करबो मतलब हमन हा एकर सॉल्यूशन निकालबो, मतलब एला हमन हा हल करबो, ठीक है। तो ये प्रश्न ला हल करे बर मैं हा आप मन ला कुछ नियम पढ़ाए हव, ठीक है। ओला मैं हा जब आप मन ला भिन्नों म संक्रिया पढ़ात रहे हव तो बताए रहे हव। देखो, एमा का हवय, दू ठो भिन्न के गुणा करना है अउ भाग, तो गुणा अउ भाग के नियम लागू होथे, ठीक है। तो गुणा के नियम का होथे भिन्न म, ठीक है, जैसे a गुणा b है, एती c बटे d है, ठीक है। तो ऊपर वाला के ऊपर के साथ गुणा हो जाथे और नीचे वाला के नीचे साथ गुणा हो जाथे, ठीक है। ये गुणा के एक नियम होगे, ठीक है, येला आप मन ला याद रखना है, एकर सहायता से ये प्रश्न हल होही, है ना। अब आथव मैं भाग के जो बता देथव आप मन ला, जो भाग के नियम है, भाग के नियम का होथे, जैसे कोई भिन्न हवय a बटे b, ठीक है, अउ यदि अउ भागित कर दीस कोई भिन्न ला, जैसे c बटे d कर दीस, ठीक है, तो एला जब हमन हल करबो तो कैसे लिखाही ये हा, a बटे b के a बटे b, अउ ये जो हवय, ठीक है, ये हा ऐसे ऊपर चल देथे, ये हा पलटी हो जाथे हा, तो ये d हा ऊपर लिखा जही, है ना, और ये c हा ओकर नीचे लिखा जही, ठीक है। ये हा ऐसे बलद के ओती जाके, और जो भाग के चिन्ह है वैसे गुणा के चिन्ह में परिवर्तित हो जाथे। तो ये भाग के होथे नियम, ठीक है। भिन्न में आप मन ला ये दोनों ल मैं हा जब संक्रिया पढ़ात रहे हूँ भिन्न में, तो आप मन ला समझा चुके हूँ जा, अउ आप मन ला अच्छा से एला समझना होही तो वीडियो ला जाके देख सकत हो। तो चलो ये प्रश्न ला हमन हल करे के संगवारी हो शुरू करथन, ठीक है। तो देखो, जैसे एला अब हल करे के हम शुरू करथन, ठीक है, एमेर मैं लिख देथव हल। हाँ, अब देखो, हाँ, ये दोनों ला पहली उठा लो, ठीक है, तो एकर साथ में हमन गुणा कर देथन। तो देखो, 7 के गुणा 3 मेर करबो तो का मिलही हमन ला? 21 मिलही, ठीक है। और 4 के गुणा 5 मेर करबो तो का मिलही हमन ला? 20 मिलही, ठीक है। हाँ, अब ये 4 बटे 3 ला 4 बटे 3 ही लिख दो, और ये भागित के 28 बटे 15 है, वो ला लिख दो, ठीक है। अब का होही? अब फेर गुणा के चिन्ह है, तो ऊपर के गुणा ऊपर में, तो 21 चौक कतका होथे? 21 चौक कतका होथे? 21 चौक होथे 84 होथे, ठीक है। अब ये 20 तिया, 20 तिया कतका होही? 60 होही, ठीक है। और ये भागित कतका दे दे हमन ला? 28 बटे 15, ठीक। तो संगवारी हो, ये भागित के चिन्ह ला यदि हमन हा लिखबो तो कैसे लिखा? ये 84 बटे 60 मा हमन ला भाग देना है काकर? 28 बटे 15 के, ठीक है, ऐसने लिखाही। हाँ, अब आवा एती बर, ठीक है। तो अभी मैं आप मन ला नियम बता रहा हूँ, जब कोई ऐसे स्थिति में रही कोई हा, तो का होथे, नीचे वाला जो रहिथे, है ना, वो हा मतलब कोई भी भिन्न हवय, है ना, ओकर नीचे में अउ ओमा भाग करना है भिन्न के, तो वह ऊपर चल देथे। तो ये हा नियम के तहत किसे लिखाही, अभी बता रहे हूँ आप मन ला। 84 बटे 60, 84 बटे 60 लिखाही, ओकर बाद ये 15 हा ऐसे ऊपर चल दी, ये सब ले नीचे में है तेन, है ना। और अब का होही, ये 28 हा नीचे आ जी, ठीक है, 15 के, और जो चिन्ह हवय भाग के, ओकर बदला हमन ला लग जी गुणा के चिन्ह, ठीक है। अब देखो, अब मैं का करत हूँ, थोड़ा से समझे के प्रयास करूँ। हमन चाहन तो ये दोनों के मतलब गुणा कर सकत हन आपस में, ओकर बाद भी भाग दे सकत हन, ठीक है। लेकिन हमन ला ओतका लंबा पहाड़ा नहीं है आज, ठीक है। तो देखो, ऊपर और नीचे ला समान संख्या से भाग दे के प्रयास करथन तो का होही, वो छोटे रूप में परिवर्तित हो जी। तो देखो, जैसे ये 15 एकम 15, ये हो 15 चौक 60, ठीक है संगवारी हो। हाँ, अब ये तो हो गए विभाजित, है ना, समान संख्या से। एला देखो, एक कोई 14 दूनी 28, ठीक है, और 14 छक्के कतका होथे? 84 होथे, ठीक है। तो देखो, हमन ला का का मिल गए? चार ठो अंक मिल गए छोटे रूप में। का मिले है? एमेर 6 बटे 4 मिले है, बीच में गुणा के चिन्ह है, एती बर 1 बटे 2 है, ठीक है। अब देखो, अभी भी आप मन हा एला हल कर सकत हो, ठीक है। एला का कर सकत हो? 2 एकम 2 कर सकत हो और 2 दूनी 4 कर सकत हो। अब का मिलिस हमन ला? 2 बटे 4, और ओती बर का होय? गुणा 1 बटे 1, ठीक है। अब ऊपर के नहीं, ये 2 तिया 6 होही संगवारी हो, 2 एकम 2, ठीक है। तो ये जब 6 होही तो 2 तिया 6 होही, ठीक। तो ए मेर आ जही 3, तो ये का हो जही? 3 एकम 3 और 4 एकम 4, ठीक है। तो संगवारी हो, ये हा आप मन के हरे उत्तर, ठीक है। एला आप मन हा ऐसे लिख लो। एक बार अउ आप मन ला समझाए के प्रयास कर देथव प्रश्न ला। देखो, हमन ला दे रहिस हे प्रश्न, ठीक है, नियम बता रहे हो कि ऊपर के गुणा ऊपर में होथे, तो 7 के गुणा 3 मेर करेन 21 मिलिस हे, 5 के गुणा 4 मेर करेन तो 20 मिलिस हे। ओकर बाद एती जस के तस लिख दे हन, ठीक है। अब का करेन, 21 के गुणा 4 मेर करेन, ऊपर के ऊपर में 84 मिलिस हे, 20 के गुणा 3 मेर करेन तो 60 मिलिस हे। ओकर बाद ये भागित वाला जस के तस लिख देन, ठीक है। ओकर बाद येला मैं हा ये भागित के मतलब ला, मतलब ये भागित ला बटे के रूप में दर्शाए हव। 84 बटे 60 में भाग देना है हमला 28 बटे 15 के, तो 84 बटे 60 में ये मैं भागित करे हव 28 बटे 15 के। तो ये जब कोई ऐसे रूप में रहिथे कोई भी भिन्न ह, तो आप मन ला शुरू में बताएंव कि का होथे, वह नीचे के जो रहिथे वह परिवर्तित हो जाथे भिन्न। तो देखो, नीचे में जो 15 रहिस हे ऊपर गए और वो 28 वाला नीचे आ गए और चिन्ह गुणा के लग गए, ठीक है। अब मैं हा का करे हूँ, भिन्न ला छोटे करे हूँ। कैसे करे हूँ? 15 एकम 15 होही, जो 15 चौक 60 होही, तो ए ह कट गए, है ना, और 14 दूनी 28 और 14 छक्के 84, तो ए ह हल हो गए, ठीक है। अब मोला का मिले रहिस हे? 6 1 4 2, ठीक है। तो 6 1 4 2 लिखे रहे हूँ, बीच में गुणा के चिन्ह है तो उहू लिखे रहे हूँ, ठीक है। अब ओकर बाद मैं हा का करे हूँ, समान संख्या से फिर भाग दे के प्रयास करे हूँ, तो 2 एकम 2 और 2 तिया 6 की एला काटे हूँ, तो का मिलिस हे? 3 4 1 1, अतके कन मिले हे, तो 3 4 1 1 लिखे हूँ, बीच में गुणा के चिन्ह है, गुणा के चिन्ह लगा, 3 एकम 3 और 4 एकम 4। संगवारी हो, ये तरीका से प्रश्न हो गए हल, ठीक है। तो अब आथन हमन अगले वाला जो क्वेश्चन है ओमा। संगवारी हो, ये हमन ला चौथा नंबर के प्रश्न दे हे, है ना, एकर अंदर चौथा प्रश्न ला हल करबो। तो जो अभी आप मन ला तीसरा प्रश्न हल करके दिखाए हंव, सेम उसी पैटर्न, उही तरीका से हल होही, ठीक है। तो चलो, एला हल करके हमन ह प्रयास करथन। तो एला मैं ह पहिली का करत हंव, मैं ह जो प्रश्न हवय ओला एक बार मैं ह लिखत हंव, ठीक है। अब देखो, यदि मैं ह नीचे वाला संख्या मन के आपस में गुणा कर दंव और ऊपर वाला संख्या के आपस में गुणा कर दंव, तो मोला बहुत बड़े बड़े अंक मिल जाही, ठीक है। लेकिन हमन ला छोटे अंक चाहिए, तो थोड़ा से मेर समझे के प्रयास करू। मैं का करत हंव, ए मेर गुणा के चिन्ह हवय, एकर सेती ऊपर और नीचे में समान संख्या मन के भाग दे देत हंव, ठीक है। तो देखो, 13 एकम 13, ठीक है, ये 13 दूनी 26, ठीक है। अब एला देखो, 3 एकम 3 और ये 3 निया कतका हो गए? 27, ठीक है। का करे मैं हा, 13 एकम 13 और 13 दूनी 26, ठीक है। यदि गुणा के चिन्ह हवय तो हमन हा ए पार वाला भी संख्या और ए पार से हमन का कर सकत हन, कोई भी समान संख्या ला भाग कर सकत हन, ठीक है। अगर एमेर धन और ऋण के चिन्ह रहतिस तो केवल ऊपर और नीचे में देतेन, ठीक है। तो गुणा के चिन्ह है तो हमन ऐसे भी भाग दे देथन, है ना। तो 13 एकम 13 होइस, 13 दूनी 26 और 3 एकम 3 और 3 निया 27, ठीक है। अब ये ला हमला का का मिले हे? एमेर 1 मिले हे और ये नीचे में 9 मिले हे, बीच में गुणा के चिन्ह हे, एमेर 1 मिले हे और एमेर 2 मिले, ठीक है। और एती बर का है, भागित में दे दे 1/18, ठीक है। अब देखो, अब का करना है, अब एला गुणा कर देथन, 1 के गुणा 1 मेर, ऊपर के गुणा ऊपर मेर, तो 1 एकम 1 और नीचे के गुणा नीचे मेर, तो 9 दूनी 18, ठीक है। अब हमन ला का करना है, 1/18 मा 1/18 के भाग देना है, ठीक है। एला हल करेन, 1 एकम 1, 9 दूनी 18, और पहली हमन ला भाग देना है काकर, 1/18 के। तो चलो 1/18 मा हमन हा 1/18 के भाग देबो, ठीक है। 1/18 मा 1/18 के भाग देना है, ठीक है। तो देखो, ये ह का होही, मैं बोले रहा ना, जो नीचे में अगर रहिथे संख्या, वो ऊपर चल देथे, ठीक है। तो ये 1/18 है, एती बर लिखाही, है ना, और ये नीचे वाला 18 ओती ऊपर जाही, और ओकर जो ऊपर में 1 है, वो नीचे आ जाही, और जो भाग के ये चिन्ह है, वो गुणा बन जाही। तो फिर देखो, है ना, अब गुणा कर दो, 18 एकम, एला दू तरीका से आप मन कर सकत हो, 18 एकम 18 और 18 एकम 18, एला इस तरीका से भी इही मेर ले हल कर दहा तो सब्बे डहर 1 मिल जाही, ठीक है। लेकिन एला आप मन ला थोड़ा से अउ अच्छा से समझ में आए कि मैं अउ हल कर देता हूँ, ठीक है। ये, हाँ, ये 18/1 हो गए है, है ना। तो एकर देखा, ऊपर के गुणा ऊपर में तो का मिलिस, 18, है ना, और नीचे के गुणा नीचे 1 मेर तो का मिलिस, फिर 18 मिलिस, है ना। ये गुणा के चिन्ह ए हम मेर हवय। तो देखो, जैसे 2 के भाग ला हमन हा 2 म देथन तो 2 एकम 2, ठीक है, उसने हमन ला 1 मिल गए। उसने का करबो हमन हा, ए मेरा देखो, 18 के भाग ला ऐसे पढ़ कि 18 ले ज्यादा मत होए, है ना। तो 18 एकम कतका होही, 18, मतलब फिर का मिली हमन ला, 1, है ना। तो एकर सेती एला ऐसे हल कर देथन हमन, 18 एकम 18 अउ 18 एकम 18, तो का मिलिस हमन ला, 1 मिलिस, ठीक है, 1/1 मिले हे। लेकिन हमन कोई भी संख्या के नीचे म 1 लगा सकत हन, ठीक है। काबर, कोई भी संख्या ला हमन 1 से विभाजित करबो तो वो संख्या के मान में परिवर्तन नहीं आवे, एकर सेती वो 1 ला हमन लगा भी सकत हन और वो 1 ला हटा भी सकत हन, ठीक है। तो संगवारी हो, ये जो आप मन ला 1 मिले हे, इही हरे आप मन के आंसर और इही हरे आप मन के उत्तर, ठीक है। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, है ना, तो ये वीडियो ला वो जरूरतमंद लइका मन, जेन मन खास कर प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सके, आर्थिक स्थिति उनकर सही नहीं है, तो मन कोई ट्यूशन या कोचिंग सेंटर ज्वाइन नहीं कर सके। तो संगवारी हो, ये जो मैं आप मन ला शासकीय स्कूल के सिलेबस ला पढ़ावत हूँ मोर छत्तीसगढ़ के लइका मन ला, ठीक है, तो मैं आप मन से अनुरोध हवय कि विनती भी हवय कि आप मन वो लइका मन तक ये मोर वीडियो ला पहुँचाए के प्रयास करो, ठीक है संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।